हिंदू स्वाभिमान जागरण विशाल धर्म सभा के आयोजन रावणभाटा मैदान रायपुर म करे गिस। राजधानी रायपुर के रावणभाटा मैदान म हिंदू स्वाभिमान जागरण विशाल धर्म सभा, अखिल भारतीय संत समिति, सनातनी समाज अउ विश्व हिंदू परिषद दल के नेतृत्व म संकल्प धर्म सभा के आयोजन करे गे रिहिस। ए धर्म सभा के उद्देश्य हे सनातनी संस्कृति ला जन-जन म पहुंचाना अउ प्रदेश म बढ़त धर्मांतरण, गौ हत्या अइसन म रोक लगाना। वर्तमान में जो चंद्रहासिनी मां पदयात्रा आइस हे, तेखर नेतृत्व करत अउ गांव-गांव में संबोधित करत आज ये रायपुर के पावन धरा में आए हों। धर्मांतरण ह कोई राजनीतिक विषय नो हे, धर्मांतरण ह समाज के विषय हरे। अउ समाज जब तक अपन विषय ले नहीं जानही, अपन हित के विषय ले नहीं जानही, त समाज ह धीरे-धीरे, धीरे-धीरे खतम होत जाही। आज छोटे बड़े ऊंच नीच के समस्या ला देखत देखत हमन आवत हन। गांव-गांव में जेन वैमनस्यता के जहर हे, तेला हमन गांव में एक दूसरे के बैरी बना दे हे। लेकिन यही वैमनस्यता के कारण आज सबले बड़े जोन समस्या उपजे हे, तेन हरे धर्मांतरण। अउ वो धर्मांतरण ह, देखा जी, का होथे, जब हमन दू भाई अलग होथन, त एक संग बैठ के खा लेथन, लेकिन जब मत ह, विचार ह एकदम भिन्न हो जाथे ना, धर्म ह भिन्न हो जाथे, त हमन दोनों भाई एक जगह बैठन नहीं। त हमन कहथन, भैया, भले हमन घर में अलग हो जाबो, चलही, लेकिन धर्म ले अलग हो जाबो, वो ह नहीं चले। तेखर बर हमन यात्रा निकाले हन अउ हिंदू समाज ला जागृत करत हन। काबर कि हिंदू समाज ह जागृत होही, त सारा काम ला वही करही। संत ह रोजे नहीं कर सके, समाज के मुखिया मन रोजे नहीं कर सके, लेकिन अगर समाज के प्रत्येक व्यक्ति अपन हित के बारे में सोची, त निश्चित रूप से हमर ये सनातन धर्म ह, हिंदू धर्म ह, जो आज खंड खंड में बांटे के ये मिशनरी मन अउ हमर दुश्मन मन जेन कदम उठावत हे, तेन ह हमन बच जाबो अउ हमर समाज ह अखंड हो जाही। जतका मन भोला भाला आदिवासी हमन भाई हरे, चाहे वो बस्तर के हो, चाहे सरगुजा में हो, चाहे वो जशपुर के क्षेत्र हो, वो कहिथे ना कि मारीच ह जंगल ले आए रहिसे, उसने बुता हे कि ये सब जतका दुष्ट पापी मन हे, सब मन जंगल में बैठे हे। अब ये मन ला अगर जवाब दे बर हे, त जंगल डहर जाए ल परही अउ हमर भाई मन ला समझाए ल परही। जेन शुरू ले बूढ़ा देव ला पूजत आत हे, जेन मन शुरू ले हमर प्रकृति ला पूजत आत हे, तेन मन ला भटका के ये मन उखर मन ला भरमात हे, आपस में लड़ाई करात हे। तेखर सेती आज हमर ये हिंदू संकल्प धर्म सभा हे अउ ओखरे सेती हमर यहाँ पूरा यात्रा हमन निकाले हन। हमन आह्वान करत हन कि बे जाति पाति छोड़ के हम सबन हिंदू हन, हमन सब सनातनी हन, हमन एक संग रहन, मिलजुल करके रहन। अउ राम ह कभू सबरी में अपन आप ला अलग नहीं करिस। त हमन जातिवाद के नाम म अउ छोटे बड़े के नाम पर अगर हमन अपन आप ला अलग करत हन, त हमन दोषी हन। या तो हमन अपन पूर्वज ला नहीं समझे हन, या तो हमन अपन शास्त्र ला नहीं समझत हन। त भैया आवा, अपन पूर्वज के मान ला भी रखन अउ शास्त्र के अध्ययन भी करन अउ शास्त्र अउ शस्त्र के अध्ययन करके हमर अपन समाज ला सभ्य बनाए के काम करन। भारत ला वास्तविकता में विकास करना हे त हिंदू राष्ट्र बनाना महत्वपूर्ण हे। धर्मांतरण विषय कोई राजनीतिक विषय नहीं हे, ये हमर जिम्मेदारी हे अपन मातृभूमि बर। हमन जानत हन कि छत्तीसगढ़ में जो विकट परिस्थिति चलत हे धर्मांतरण को लेकर के, अउ हमर देश प्रदेश में चलत हे गौ हत्या, गौ तस्करी के विकट परिस्थिति, अउ जो यहाँ पर विपरीत परिस्थिति हिंदू समाज के साथ चलत हे, ओकर बारे में हमर संत समाज मन चिंता करिस, अउ चिंता करे के बाद तय करे हे कि हमन एक महीना पद यात्रा करबोन, पूरा गांव-गांव तक जाबोन, अउ जो विषय हे, जो विपरीत परिस्थिति चलत हे, वो परिस्थिति ला सुधारे बर हमन जनमानस ला बोलबोन अउ कहबोन कि ये स्थिति जो हवय, ये हमरा से सुधर सके, कोई राजनेता में काम नहीं कर सके, कोई राजनीतिक पार्टी काम नहीं कर सके। तो जनमानस ला जगाए बर ये पद यात्रा के कार्यक्रम आहूत किया गया संत समाज के द्वारा। अउ ये आज 19 तारीख के रायपुर में एकर समापन के योजना बने हे, तहाँ ले अपन रावणभाटा मैदान में सबो संत मन के जमवाड़ा होही। देश अउ प्रदेश के संत मन एक मंच में एकत्रित आही अभी, अउ सबो झिन इस मंच से खड़े होकर के ये कही कि इस प्रदेश के अंदर में धर्मांतरण मुक्त छत्तीसगढ़ बनाना है, ये सबसे संकल्प कराही संत मन आज। भारत सनातनी संस्कृति के मार्ग म चलही अउ निश्चित रूप ले हमर भारत के डंका विश्व भर म होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।